एन इन्ना तिगड़ा ता नैगन हिकदन, एन एंगा थले रहचा इसन हनी बुची डढ़ी ने, चाला आयो रहचा, अदिन इन्ना एम पुना स्थायी ने ओन्दरना गही कोशिश नंजकर रअदम और होरमत जुटकर रअदत और जुटना की जगह नाम इसन दव ले चाला आयोन नाम ओक्तअर की अदिन पूजा अर्चना ननर की बसाबन समर्थन ननर। होरमारिन जय धरम। एंग्है एड़पा नू चाला आयो गही जे दर्शन चिचकी रहचा, आद रहचा पच्चा एड़पा, तो एन अक्कुन पुना एड़पा कमचकन, तो पुना एड़पा नू नायक पहानर होरमा पुजारीरिन संगे बिनती भजन नना कुना पुना एड़पा नू एंग्है चाला आयोन ओन्दरआ कुना इसन स्थान चिअलदन। दव लेखे जय धरम। तो अक्कुन पुना एड़पा नू ओन्दरर चाला आयोन जो कि 2 महीना लगातार असन इत्थरकी रहचा और असन रोज उल्ला माख़ा बरआ लियर। अदिन इन्ना पुना अड्डा नू पुना एड़पा नू ओन्दरस गेंदा उराँवस और पहानस के माध्यम से और सुकरो दई गही अगुवाई नू और होरमर ई सुंदर सा समय नू बेड़ा नू होरमर टाइम चिच्चर और इन्ना शुभ और बहुत अच्छा काम नलकनर। तो इदिन अक्कुन बिनती के माध्यम से बिनती मनो अदी के बाद नू इसन झंडा गही गड़ना गही काम मनो। दगे शुरू नना। जय धर्मेस। जय धर्मेस।